Oh wow, we don't have fifth part, but we have another question. Very easy and similar way असीं इनखे आसानी सां करे सघूं था. Okay. पार्ट नंबर 1 में छा चयो? If x is 2, find the value of, पहिरियां असांखे वैल्यू मालूम करणो आहे कंहिंजो 3x एंड पोइ मालूम करणो आहे माइनस जे 5x जो. मीन्स x जो जेको वैल्यू मिलियल आहे इहो हिन जी जॻह ते रखो. 3 2 ज़ा 6. अच्छा हेॾां कंदासीं -5 2 आहे 5 2 ज़ा 10 माइनस जा. इहो हिन जो आंसर थी वियो. हाणे चए थो क्वेश्चन नंबर जे पार्ट नंबर 2 में, पार्ट नंबर 2 में चए थो ए पार्ट खे हल कयो, माइनस जो 3y हल कयो, जॾहिं त y तव्हांखे मां ॾियां थो डेट इज़ -3. माना असांखे y जी जॻह ते -3 पुट करिणो आहे. त -3 माइनस इंटू माइनस प्लस 3 3 ज़ा 9, त इन जो रिज़ल्ट आहे 9. अच्छा ईअं ई बी पार्ट करिणो आहे. वट इज़ अ बी पार्ट? दैट इज़ 5 ऑफ y एंड प्लस 7. अच्छा जॾहिं y जो वैल्यू छा आहे? y जो वैल्यू आहे -3. इहो हिन में अंदरि रखो. 5 y जॻह ते -3 प्लस 7 दैट इज़ 15 एंड प्लस 7 7 इन मां माइनस कंदासीं दैट इज़ -8. हाँ जी -8. छो माइनस जो 15 वॾो अदद आहे. ओके पार्ट नंबर 3 थर्ड में छा थो चवे? 5/3 ऑफ y. y जो वैल्यू छा आहे? दैट इज़ -3. -3 रखो. 3 3 में कैंसिल त 5/1 इंटू -1 1 5 ज़ा -5. काफ़ी आसान हुया. आसान. क्वेश्चन नंबर 4 पार्ट के ॾिसूं था. 4 पार्ट में छा थो चवे? 6/24 y एंड प्लस जो 9 आहे. ओके इन जो आंसर त मुंहिंजे ख़्याल सां +8 ईंदो. बहरहाल ॾिसूं था. ओके y जो वैल्यू छा आहे? y जो वैल्यू आहे -3. y जो वैल्यू आहे असां वटि -3. ओके जी. ओके 6 -24 एंड -3 एंड प्लस जो 9. 6 3 ज़ा 18 माइनस जो 18/24 एंड प्लस जो 9. अच्छा इन्हनि ते छहनि जो टेबल वञे थो. मथे 3 टाइम हेठि 4 टाइम, थ्राइस टाइम ऐं हेठि 4 टाइम ऐं प्लस जो 9. हाणे इन जी असांखे एलसीएम कढणी पवंदी. नाउ सी 4 एलसीएम निकिरंदी. अच्छा इन जे हेठां 1 आहे. 4 टेबल 4 खे 1 टाइम डिवाइड कंदो. उहो 1 3 सां मल्टीप्लाई थींदो त -3 थींदो. प्लस 1 4 खे डिवाइड कंदो 4 टाइम एंड 4 9 ज़ा 36. 36 मां ही माइनस कयो त 33/4. मुंहिंजी अज़म ग़लति हुई. मां कंहिं ॿिए तरीक़े सां हासिल कयो. इहो असांजो पार्ट नंबर क्वेश्चन नंबर 2 आहे. ओके क्वेश्चन नंबर 3